छापा दे के पढ़ान टूरा। वाह, असन में मैं दल्ली जात ले पढ़ा डालूं। का के? दल्ली जात ले। सबको पढ़ना है। अरे? अनार के आ जी, अनार के आ। अनार के आ जी, अनार के आ। क्यों रे गधे लोग, टूरी मन पढ़े चालू कर डरे, तू मुंह में लड्डू भरा है रे। पढ़ाई चालू कर डरेस का जी? नहीं जी, काली बासी बड़ी है, सगा सिलवा बिहने जो में कुकरी पूछ दो। कहाँ है यार? खाबे, पढ़ना है रे गधा, खाए पिए के चक्कर छोड़। आम के आ जी, आम के आ। अनार के आ, अनार के। कइसे बे? पढ़थों तले मारथस, अउ नहीं पढ़ों तले मारथस। कस रे भग्गू, अनार के पढ़थों त चुप्पे रथे। आमा का फिर श्रीवास, अनार के आ। पढ़ना रे। घुघुआ, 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 घुघुआ। अरे, हात रे गधा, ओ घुघुआ, घुघुआ नो हरे, ओ तो लुकू हरे नया। ये घुघुआ मन ला उल्लू कथे वो। तै? खतरा तेरे कहाँ के उल्लू हो। वाह। उल्लू के वो दे, उल्लू के वो। लुलु लुलु जी, लुलु लुलु। काबर मारथस बे? कस रे बैसाखू, घर में जाबे तो डोकी दाई पूछी, काला पढ़े बेटा, त लुलु लुलु। उल्लू को रे तोतरा। हाँ, टूरी वो, टूरी वो, टूरी वो, टूरी वो। कहाँ बे? हाँ, देख टूरी बे, मस्त के बे। जोरदार है यार। हाँ। ये गाँव पप्पी ले का रे? ये ले। अरे, हात रे भोकवा हो, ओ ह टूरी टूरी नो हरे रे, ओ त औरत के हरे नया। ये टूरी मन ला औरत कथे वो? तै? तुमला ये पूछथों रे मेरे औरत हो। तोरे औरत? मोला पहाड़ा छापा कंझट लाग गे वो। भाई, त मत पढ़ा। ए, परमिला भागो। हाँ? चल सब खड़े हो रे। अरे? परमिला भागो बिजली। हाँ? 26 जनवरी कब मनाथे वो? आई? वो तो 26 के होथे ना यार। चुप! वो तो बिहनन होथे वो। परमिला भागो बिजली। हाँ? 26 जनवरी मनाबो ना? हाँ? तहन नारा कबो? ऐसा? ऐसा? चुकता, चुकता तीर दिया का? ए, ए, हमार भाई के मार दे। ए, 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 भाई। बला दो, बला दो रे। दादा मार बला। बता दे। अभी फोन करो का, फोन करो का? कर भाई, कर रे, कर रे। फोन लगाओ का? का कर फोन कर भी? हेलो, हेलो, हाँ, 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 जा, जल्दी पहुँच, सामान लेके पहुँच। हाँ, हाँ, और बंदे लोगों को भी साथ में लाना। इधर टूरी टूरा लोग हंगामा कर रहा है। अच्छा, अच्छा, त ते गुंडा बुलाथस? का समझथस? गुंडा बुलाथस? हाँ। त मैं कोनो तेला जानथस रे? कोन हस? कोनो तेला? कोन हस? गुंडी ओ गुंडी। ते गुंडी रहा चाहे मुंडी रहा, हमला का करना है? त सबको बोलना है लेकिन। कैसे? गुरुजी, गुरुजी, चाप चटिया, गुरुजी मर गया, उठा खटिया। आई, त कैसे रे बिलवा? के दे गुरुजी मर गे तेरी? ये हमारा देश का नारा है वो। वाह, अब गुरुजी मारही ता? अपन अपन नाम लेना है। आई, आई ये परमिला। हाँ? मत कबे बहिनी। नहीं कहनिया। मत कबे रे। मत कबे। ओए! तो क्या किया जाए? इन लोगों को दबा दिया जाए। कहू नहीं। कबो। ले कहो। गुरुजी, गुरुजी, चम चटिया। बदमाश कहीं के। कोन मर गे जी? गुरुजी। अरे गुरुजी तो ऑफिस में काम करथे बदमाश। कति जन आ गे हो? कति जन आ गे? ए बात ला कोन कहे किस रे? मैं नहीं कहा, कहा ते हूँ नहीं गुरुजी। हाँ। ए टूरा मन के कैसे रे? हाँ। कति जन के, हाँ? कति जन के यहाँ लगा है बदमाश? एकर साथ कोन कोन रिहिस रे? ए चेपटी टूरी मन घला रिहिन हे। परमिला भागो बिजली। हाँ जी। गुरुजी, गुरुजी। हाँ। हमन ना नहीं कहन केन गुरुजी, ते बिलवा टूरा हा मारहूँ किसे, अउ मोला ना पति मर गे किस गुरुजी। आ गुरुजी, ए टूरा ना, मोर डौका का, ओ तो कहा थी। मंगूराम, कते पुस्तक में पति मोर, डउका मोर लिखाय हे? गुरुजी। हाँ। इतना जोर के पढ़ात रहेंव। हाँ। पूरा मुँह निकल गे। पूरा निकल गे। तो ऐसे पढ़ाबे का बदमाश? ए, घुटना टेकाव रे, घुटना टेकाव। हाथ ऊपर कर। ए परमिला। हाँ जी। चल बेटी, कान पकड़, पांच बार उठ बैठ कर। एक, दो, पाँच। सूजी खो के। भागो। हाँ जी। कान पकड़, पांच बार उठ बैठ कर। एक ले कई। बिजली, कान पकड़, पांच बार उठ बैठ कर। एक दूनी 10। बैसाखू राम, कान पकड़ो, पांच बार उठ बैठ करो। वाह रे। अच्छी बात तो बैठे यार। कान ला धरे रहेंव गुरुजी। कान ला धरे रहेंव गुरुजी। उठ बैठ के नहीं है। बदमाश नहीं तो। भग्गू दादा। चलो बेटा, कान पकड़ो, पांच बार उठ बैठ करो। आई, वहाँ टुरा देख तो यार। आई। बदमाश करके। का ये योगा क्लास हे रे? हैं? तो तीत गेस गुरुजी। कान पकड़ के उठ बैठ करके, हाँ, बदमाश नहीं तो। परमिला, भागो, बिजली। हाँ जी। खड़े करो जी। बोलिए बजरंग बली की जय। बोलो राजा रामचंद्र की जय। हे बजरंग बली, तुमन किधर डहर ले आथव बजरंग बली? तुमन मोला पूछव पुत्री? हाँ? वैसे तो मैं अब गुजरा वाले गुजरते हुए आए हों। हे बजरंग बली, त तुंहर आधा दल कहाँ हे बजरंग बली? मोर आधा दल के बात ला पूछे बेटा। हाँ? ये बोरिंग के बखरी में सब्बो मन कांदा खात हे। हे बजरंग बली, तोर सबो सामान बने बने दिखथे बजरंग बली, तोर एक ठन सामान नी दिखे बजरंग बली। कते वाला सामान के बात पूछे बेटा? ए तोर गधा नी दिखे बजरंग बली। ओला तोर दादा धर के रेंग दिस वो। अच्छा बजरंग बली बने बदमाश। ए मंगलू राम। वो। चल बेटा कान पकड़ रे। का नरिन धर के मुसेट के मारबे? अपने धरल कथे। अपने धरल कथे। मंगलू राम, तो कान पकड़, पांच बार उठ बैठ कर। ए मम्मी। का होगे बेटा? ए आंटी। का हे रे? पीछू डग कस टूटी। माफ कर देत हों। अभी प्रश्न पूछत बेटा, उत्तर बताना है। हाँ, हमारे देश में सबसे पहले तिरंगा झंडा कहाँ फहराया गया, कौन बताएगा? बताया। भागो। सुनत हस गुरुजी, ओला ना हमर डोकरी दाई ह सेमिनार के डिग्री म फैलिस गुरुजी। त तोर डोकरी दाई ला नहीं हुदरस वो? कहाँ रे? अरे बदमाश, तोर डोकरी दाई नहा कइसे बिचारी हा, लुगरा ढेखरा म सुखो दिस त फहराय गे कहाथे। बता जी परमिला। हमारे देश में पहला तिरंगा झंडा दिल्ली के लाल किला पर फहराया गया था जी। ऊंचे आ? ऊंचे आ। दूसरा प्रश्न है, महात्मा गांधी का जन्म स्थान कौन बताएगा? ए! ओ बड़ा हाथ रे, तो घर में सोन नहीं मिले। चल उठ। बदमाश नहीं तो खाबे। चल बता। कते वाले ला? महात्मा गांधी जन्म स्थान। मैं बताऊंगा सर। हाँ, बता जी। महात्मा गांधी का जन्म स्थान। हाँ, हाँ। मैं बताऊं गुरुजी। बता बेटा, बता। महात्मा गांधी का जन्म स्थान। हाँ। मैं बताऊंगा सर। बता बेटा, बता रे। महात्मा गांधी का जन्म स्थान, महात्मा गांधी का जन्म स्थान मैं खुदे नहीं जानों जी। मैं बताऊंगा गुरुजी, मैं बताऊंगा सर। गधा नहीं तो मालूम नहीं है। बता जी परमिला। महात्मा गांधी का जन्म पोरबंदर नामक स्थान पर हुआ था जी। बैठ जा बेटा। वाह रे बेटा वाले। हाँ, बैसाखू राम, ते बता बेटा, सुभाष चंद्र बोस के नारा का रिहिस रे? सुभाष चंद्र बोस के नारा गुरुजी, तुम मुझे खून दो। ए! काबर खून देबे? अब मैं ओकरा की चुप्पे बैठ गे। बदमाश, खून डालबे करे। कॉपी और पेन निकालो, प्रश्न के उत्तर बना के दिखाना है। हाँ जी। एक प्लांटेशन में एक प्लांटेशन में फलदार वृक्ष लगाए गए। फलदार वृक्ष लगाए गए। जिसमें 100 झाड़ है। जिसमें 100 झाड़ है। उदाहरण के लिए उदाहरण के लिए आम, आम, तेंदू, तेंदू, चार, चार, जाम, जाम, महुआ, महुआ। दू बाटल लाबे। का पीबे? दू बाटल लाबे वाले। अपने महुआ कथे। हे? इत्यादि। इत्यादि। तो चार पेड़ काटने से कितना बचेगा? तो चार पेड़ काटने से कितना बचेगा? इसको बना के दिखाओ। इसको बना के दिखलाओ। अरे बदमाशो, पूर्ण विराम लगे, फिर आगे बढ़े, बताओ जी परमिला। सापेन में चार पिला काटेन गुरुजी। हाँ। ते 96 बाचिस गुरुजी। हाँ, हाँ। बढ़िया हे बेटी, भागो। सुनत हस गुरुजी? हाँ। हमर टंगिया के बेंठ टूट गे ना, त नी काटेन गुरुजी। मैं तोला कथों रे, ए गांव जात हे, घरो घर टंगिया मांगत हे, काटे ल जात हे। बैठ, बिजली। आई सुनत हस गुरुजी? हाँ। 100 में चार पिला काटेन गुरुजी, 50 बचिस गुरुजी। बैठ। बदमाश रे तो। बैसाखू राम। 100 में चार पेड़ काटेन गुरुजी, 104 बाचिस गुरुजी। 104 बाचिस जी। बैठ। मंगलू राम, स्टैंड अप। चलो बताओ। गुरुजी। हाँ। एक प्लांटेशन में हाँ। 100 फलदार वृक्ष लगा रहे। लगा रहे। हमें चार पेड़ काटेन। काटेन। कितना बचिस? त तेहा बताबे कि मैं बताहूँ? त तोला पता नहीं हे गुरुजी। मैं बताहूँ कल। मैं बताहूँ। लगभग, करीबन, ज्यादा नहीं, अंदाज में 512। तेरा का शुरू हो जाथे 512 वाले। ये बने बताही का तो बदमाश ला। गुरुजी। हाँ। ये टुरी दूसरा पुस्तक ला धर के आय, वहा दे फस फस लिखा हे। ए! फस फस वाले। वहा दे बड़े अक्षर में फस फस। बता दिन आसपास लिखा हे, फस फस कथे। बाबू दादा, चलो बेटा बताओ। 99 बाचिस गुरुजी। भागू, किस टाइप के बनाए बेटा? गुरुजी। हाँ। ते प्रश्न दे रहे कि एक प्लांटेशन में 100 फलदार वृक्ष हे। हाँ। आम, तेंदू, चार, महुआ, जाम इत्यादि। इत्यादि। अउ ओमे से चार पेड़ ला काटे बोले रहे सर। हाँ बेटा। गुरुजी, मैं वो जंगल में रथे चार पेड़, हाँ। वो चार पेड़ में टिक लगाएंव, तब 99 बाचिस सर। मैं तोला कक्षा में लड़का कोन ला समझात रहेंव बेटा, आज कक्षा में अव्वल नंबर से पास हो गे भग्गू। गुरुजी। हाँ? अव्वल काला कथे जी? अव्वल नंबर यार बेटा। नहीं गुरुजी। अरे कक्षा में प्रथम से नीचे। अरे रे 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 रे। अरे कच्चा जाम झन खाबे रे छोटू, नहीं तो तोर पेट पिराही रे। अउ जींस वाली टूरी सन बिहाव झन करबे, नहीं तोर दाई मरत ले ठठाही रे। ओटा कहाँ जात हस रे? कहाँ जात हस? काय? बुई। हे? कहाँ बुई हे? ओ दे बुई। ना तो टाटी ल बुई बुई कहत हे। तोला प्यार से बोरिद के भैया मन बलाइन हे। हमर यहाँ मड़ई मेला हे, मंगलू राम, कहीं ताक शामिल होबे गई। आए के पर्रा सुते ल बुलाए हो, किस किस जावत हे? बैठ। ए भग्गू दादा। जी गुरुजी। ये कमीज पहन ले बेटा, हैं? परमिला, भागो, बिजली। हाँ जी। तीन हो गई। कहाँ जी? फेल हो गई। ए गुरुजी। हाँ। कल तुमन पास करबे ना? हाँ। कल होत बिहनिया दू बाटल दारू पियातेंव गुरुजी। बने हे बेटी, बने हे वो। सुनत हस गुरुजी? हाँ। अगर ते मोला पास कर देबे, हाँ। मैं तोला पैसा देतेंव गुरुजी। काल पाकिट गरम करहूँ जी का। सुनत हस गुरुजी? काय जी? ते मोला पास करबे ना? हाँ। अउ कांदा भाजी खवातेंव गुरुजी। हाँ, गुरुजी कांदा भाजी ल खाही, तहान तुमन तीनों झन कांदा ल खाहू। मंगलू राम। ओए! तू गया। कहाँ? फेल हो गया। कोन कथे? मैं कथों। तो ओतिक दिन ले कैसे करत रहे हो? तो पढ़े जाना बेटा। नहीं जमत हे। नहीं जमत हे। छुट्टी कर स्कूल ला। हाँ, छुट्टी होथे। ये सब बेकार बुता। ए, का बेकार हे? हमन फेल हो गेन त। मंगलू राम, कल से अच्छा मेहनत करे बेटा, फर्स्ट डिवीजन से पास होबे। देखबो अब। देखबो नहीं, देखना है। ए भग्गू दादा। जी गुरुजी। अभी भी कैसे नहीं करने पड़े बेटा, मैं फार्म डाल दूं, जाओ गर्मी छुट्टी। ठीक है सर। आइए परमिला, आइए। का या? कहाँ जात हस कथों? मोला कहिया? हाँ। आई, मैं तो घर जात हंव। आई, त तोला घर जाबर अब्बड़ जल्दी। त कइसे करबो, घर नहीं जाबो, कहाँ जाबो? जाबे, जाबे। सुनत हस परमिला? हाँ। मैं तोला एक बात कहूँ कहत हंव या। आई, का बात हे भागो? आई, भागो त बड़का दरी से कइसे बने ते पास होइस कथों? सुनत हस भागो? हाँ। मैं भागो ल पूछ के बताहूँ ना। हाँ। या? हाँ। अभी गर्मी छुट्टी में कहाँ जाबो कथों? आई, कहाँ जाबो? हाँ। हाँ। लकड़ी बनी जाबो निया। आई, जाए बर जाबो? हाँ। त कहाँ मिलबो ता कथों? कहाँ मिलबो? हाँ, जे कोई आ जाए नहीं तिहाँ ना। हाँ, ले चल ठीक हे, बाय। पढ़ के बाद, पढ़ के बाद, पढ़ के बाद जोड़ीला, बड़ मजा आथे। पढ़ के बाद जोड़ीला, बड़ मजा आथे। बड़ मजा आथे जी, बड़ मजा सुनत हस संगवारी, पढ़े के बाद, पढ़े के बाद, पढ़े के बाद जोड़ी ला बड़ मजा, पढ़े के बाद जोड़ी ला बड़ मजा। ओहो, इहाँ पूरा सुक्खा एक्सीडेंट हे रे। ये टूरी बही झकली हो गे का रे? लागथे ये टूरी ला भूत धर ले हे। एके झन गिज गिज, गिज गिज हाँसथे। बहू, ते काला ही हाँसथस वो? ए भग्गू। काय? आ तो रे। हाँ बाबा, हमला डर लागथे, ते कइसे करत हस? आई, कहीं नइ करंव भग्गू, तीर में तो आ। वाह, अउ कहीं करबे तब? आई, कहीं नइ करंव रे। कहीं नइ करस? ता? काय बता? आई ए भग्गू। हाँ। ते कइसे बनाए प्रश्न रे? ते पास हो गे, हमन फेल हो गे रे। या, ये एकरे सेती हरे गिज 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 दांत ल निकालत हे तेहा। ओतिक दिन ले देखबे ते स्कूल में मोर तीर में नइ आय। भोकवा, गधा, अइसे कहय। अब अभी पास हो गे हों, तहन कइसे ले टुपुर करत आवत हे? आई, तब बता दे ना। ये परमिला। हाँ? तिही नइ जानेस वो? नहीं रे। गुरुजी स्कूल में का प्रश्न दे रहिसे? का? कि एक प्लांटेशन में 100 फलदार वृक्ष हे, अउ ओमे से चार पेड़ ला काटे बोले रहिसे। तुमन के पेड़ काटे हो? हमन? हाँ? आई, हमन तो चार पेड़ काटेन भग्गू। चार ठन पेड़ वो? ता? या, अउ मैं नहीं वो। हाँ? वो जंगल में रथे, गर्मी दिन में पाकथे अउ खाय ल जाथो, ते चार पेड़ ला नइ जानो वो? आई, वो चार पेड़ ला कथस का? ता, उही चार पेड़ में टिक लगाएंव तब पास होएंव। अइसे ना? हाँ। आई ए भग्गू। काय? मैं तोला ना, हाँ। काली अब्बड़ के सपना आय रे। कतिक जान वो? आई, रात कुन। कइसे? ते अउ मैं। हाँ। पेड़ के नीचे में बइठ के फुटू खानत रहेन। कइसे कहंव भग्गू, मोला लाज लगथे रे। ए परमिला। हाँ? शुभ काम में देरी झन कर, जल्दी बता, जल्दी। आई, मैं ह ना, मैं तोर से प्यार करथंव कथंव ता। I love you. कतिक वो? अब्बड़। ए परमिला। हाँ? ते मोर साथ प्यार झन कर। काबर? प्यार के पहिली अक्षर में का होथे? अ ध प। हाँ, त जे प्यार करथे ना, हाँ? वो आधा दिन के होथे कथे। ते मोर साथ में करबे ना, हाँ? लब कर लब। हाँ। आई भग्गू। हाँ। मोर नाम के गोदना ना रे, तोर हाथ मा गोदा ले, अउ तोर नाम के गोदना ना, मैं अपन हाथ मा गोदा लेथंव भग्गू। वाह, तोर नाम के गोदना मोर हाथ में गोदाहूं। हाँ। अउ कहूं तोर सुरता आही। हाँ। तहन कइसे हाथ ला चाटत रहूं। ए हमर प्यार के निशानी रे कथंव भग्गू। अइसे? त? अबे परमिला। हाँ? अउ ते मोर नाम के गोदना तोर हाथ में गोदाबे वो। हाँ। अउ तोर बिहाव होही। त? त ते तोर पति घर जाबे। हाँ। अउ तोर पति होही हा। कइसे? तोर हाथ ला देखही। हाँ। तहन कइसे का मोर आरती उतारही। हम तो नइ करन। नइ करन? त? त काकर सन करबे वो? हम तो तोर सन करबो। या। गऊ? गऊ? पक्का? पक्का। परमिला। हाँ? देख, आज ते मोर साथ तो प्यार करे बर करत हस। हाँ? पर कहूं ते मोला बइहा पगला बना के छोड़ तो नइ देबे? मैं हाँ? हाँ? मैं तोला नइ छोड़ंव भग्गू। मैं तो जिंदगी भर साथ दिहूं। अइसे परमिला? त? सुनत हस? हाँ। मोला बइहा बना देबे, छोड़ देबे गा। मोला बइहा बना देबे, छोड़ देबे गा। तोरा दिखा दे बने हर के जोड़िया ओ बइहा बना के छोड़ देबे गा। तोरा दिखा दे बने हर के जोड़िया ओ बइहा बना के छोड़ देबे गा। हम तेरे जमाना ला छोड़ देबे गा। हम तेरे जमाना ला छोड़ देबे गा। पूरा दिखत हे बने हे ये चिरैया, ओ भैया बना के तोला दे देगा। पूरा दिखत हे बने हे ये चिरैया, ओ भैया बना के तोला दे देगा। पूरा दिखत हे बने हे ये चिरैया, ओ भैया बना के तोला दे देगा। पूरा दिखत हे बने हे ये चिरैया, ओ भैया बना के तोला दे देगा। पूरा दिखत हे बने हे ये चिरैया, ओ भैया बना के तोला दे देगा। पूरा दिखत हे बने हे ये चिरैया, ओ भैया बना के तोला दे देगा। सुनत हस परमिला? हाँ। आज तो तें अपन मन के बात मोला बता डरे। हाँ। परमिला, काई? महूँ अपन दिल के बात तोला बताना चाहत हों पगली। अच्छा। सुनत हस? परमिया रे माया रे गोरिया, कर ले मोर वादा हे। परमिया रे माया रे गोरिया, कर ले मोर वादा हे। अरे जा जाही पर तोड़ा नहीं, जब कसम कही वादा हे। अरे जा जाही पर तोड़ा नहीं, जब कसम कही वादा हे। परमिया रे माया रे गोरिया, कर ले मोर वादा हे। परमिया रे माया रे गोरिया, कर ले मोर वादा हे। जा जाही पर तोड़ा नहीं, जब कसम कही वादा हे। अरे जा जाही पर तोड़ा नहीं, जब कसम कही वादा हे। परमिला! ओ परमिला, आज मैं तोला बचपन से चाहत रहेंव परमिला, लेकिन तैं आज मैं फेल हो गेंव परमिला, तैं मोला डायरेक्ट फेल कर दे परमिला। ए तारा बाबू तैं आज मोर परमिला ला छीन के लेगस रे भगू। अरे तोला मैं ऐसे बर्बाद नइ करंव, ए मोर नाम मंगलू हे। हल जा जाही पर छोड़ा नहीं, कसम कही वादा हे। हल जा जाही पर छोड़ा नहीं, किरिया कसम कही वादा हे। एकर ले ईमान से वो, हमर का सरपंच एक महीना के बहिनी रायपुर गे हवे, एक दिन तो फोन न करे दाई, न नान चुटिन नहीं भेजे वो। जब ले गे तब ले घर ऐसा सुन्ना, ऐसा सुन्ना, ऐसा सुन्ना लगथे वो। मैं सोचथंव दाई कि मैं काकरो घर बैठे उठे बर जाहूं कहिथंव वो। ये घर के बूता बहिनी, ये घर के बूता उवत के बुलत के पुर जाथे वो। ये देख ना, दूनों बहिनी ठन गांव में ससुरार आहन दाई, फेर माटी ना वो, का बूता करथे का तो लहुट के नहीं देखे वो। आई आती दाई, मार दूनों बहिनी बैठ लेते। सुख दुख ला बोल बता लेते, एक कप चाय ला पी के चले जाते तो। रंग रसिया, हरे मोर जवारा, रंग रसिया, हरे मोर जवारा। इहाँ बैठे लया के मोर पारा, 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 इहाँ बैठे लया के मोर पारा। रंग रसिया, हरे मोर जवारा, इहाँ बैठे लया के मोर पारा, इहाँ बैठे लया के मोर पारा। ते कले बहिनी, हमर घर में आज राजनांदगांव प्रशिक्षण में गे हे वो, आज जब मौका हे मोर दीदी आज मोर सरपंचिन के घर में जाग रहे मनसे। इहाँ बैठे ला आबे मोर मरद, इहाँ बैठे ला आबे मोर मरद। कइसे कथस रे मंगलू? मोला कहे डोकरी दाई? हाँ रे। मैं कहीं नइ करों डोकरी दाई। अरे? अब ते कहाँ जात हस वो? अई मोला पूछथस रे? हाँ। मैं हा सरपंचिन दीदी घर बैठे बर जात हों रे। त तुम्हर घर जगह नइ हे वो? अई, वइसन बात रे मंगलू, घर में खाली पीली हवों तेकर सेती बैठे बर जात हों रे। घर में खाली पीली हस? त? बबा कब मर गे डोकरी दाई? अरे, ते बइहा गेस का रे? मैं बइहा हों कि ते बइहा हस? अई, तोर बबा ह राजनांदगांव प्रशिक्षण में गे रे मंगलू। अब वसना निकलथे डोकरी दाई, डोकरी दाई। का रे? बबा ह राजनांदगांव प्रशिक्षण में गे हे। हाँ। त ते घर में एके झन खाली पीली रथस वो? एके झन रथों रे। अरे भाई, जब ते घर में एके झन रथस, हाँ। त मोला मिस कॉल नइ कर लेते वो? अई, घर में टावर नइ रहे रे मंगलू। हाँ, खटिया में चढ़ते से तो वो। कइसे खटिया में चढ़हूँ? छत में वो, छत में। त ते कहाँ जाथस रे मंगलू? मोर हाल ला का बतावंव डोकरी दाई? हाँ रे। जुच्छा राम गिरधारी, अई? लोटा बजिस ना थारी। हाँ। ए बोरिद के मन बलारिन हे, आबे रे मंगलू मड़ई घूमबो कहिके। मिठाई खा।